नमस्कार दर्शक बंधु आज अगस्ट मास 28 तारिख गुरुवार आज दिन जाकर टॉप 20 गुरुत्वपूर्ण खबर उपरे आसंतु नजर पकाइबा भिडियोटी को संपूर्ण पर्यंत देखंतु मात्र किछि समय मध्यने जानि परिबे आज दिनर संपूर्ण खबर ता पूर्वरु चैनल रे नुआ थिले चैनल को सब्सक्राइब करी पाखरे आस्तवा बेल आइकन को ऑन करी रखंतु। नंबर 1 असिस्टेंट टैक्स कमिशनर सरिता बारिंग को गिरफ करिछि विजिलेंस। चढ़ाऊ बेले तांको घरू विजिलेंस नगद 1,45,000 टंका 60 लाख टंकार स्थायी जमा एवं 222 ग्राम सुना जबत करिछि विजिलेंस टीम। जड़े व्यवसायी ठारू 25,000 टंका लांच नौथुला बेले विजिलेंस जाल छंदी होई पड़िथिले। जड़े बेकेरी मालिकंक उपरे लागिथिबा जरिमानार रफादफा करिया पई सरिता बारिक लांच मागिथिले। नंबर 2 बीजेडी पूर्वतन पुरी सांसद पिनाकी मिश्रଙ୍କ विरोध में आसी सांघातिक अभियोग अर्थ हेरफेर संसद में देश सुरक्षा और रूस विरोधी प्रश्न पचारिबा भली अभियोग आछि। आर्थिक हेरफेर मनी लॉन्ड्रिंग भली संगीन अभियोग होइतबा विभिन्न गणमाध्यम प्रकाश पाइछि। संसद में देश सुरक्षार गुप्त तथ्य नहीं प्रश्न पचारिबा अभियोग होइछि। संदेहजनक संपत्ति कारबार ट्रस्ट नारे विदेशरू टंका आनिबा न्यूक्लियर बुड़ा जहाज मिसाइल सिस्टम संपर्कित तथ्य पचारिबा अभियोग होइछि। गृह मंत्रालय और प्रवर्तन निर्देशालय रे दुईटी अभियोग दायर करा जाइछि। नंबर 3 आज पश्चिम ओडिशार गणपर्व नुआखाई चारिआडे खुशीर माहौल। ओडिशार कृषि भित्तिक गणपर्व नुआखाई पालन नहीं चारिआडे खुशीर माहौल समस्ते भारी खुशी। बलांगीर हो कि संबलपुर बा बरगढ़ लोके यही पर्व को उत्सव भली पालन करती। यही नुआखाई और तार परदिन नुआखाई बासी पालन करा जाय थाई। इष्ट देवी पाखरे पूजा पर यही पर्व पालन होता है। नुआखाई धान अमलर खुशी पालन करने निमंते करा जाय थाई। नंबर 4 देवाशीष और राजास्वाई परे बीजेडी रे पुणी बद्री बाण दलर मंग धरिथिबा नेतांकु देले सीमा न टपिबार चर्म बाणी। आई एम डाउन बट नॉट आउट प्रसंग को नहीं परोक्षरे पांड्यान उपरे निशाना साधिबा सह नेतृत्व आस्था हराइबारु तल स्तरर कर्मी दल छाड़ुथुबा कहिसंती बद्री। एपटे छामुआ संगठन सभापति घोषणा परे असंतोष बढ़ुथुबार आहुरी अकଳରେ शीर्ष नेतृत्व। नंबर 5 ओल्हाइला चप्पर आउ गोटी गोटी करी उछुड़ा नदी मुह भितरु 26 जीवन को बाहर करी आनिले भारतीय सेना। पंजाब पठानकोटर माधवपुर गाँ गतकाली हठात पाग बिगिड़िबा परे खाली थिबा एही कठारे आश्रय नेथिले 22 सीआरपीएफ जवान को टीम आज ड्यूटी पई बाहरी थांते हेले ता पूर्वरु अचानक पाखरे थिबा नदीर जलस्तर बढ़ी जाइतला। घंटा को घंटा अधिक उग्र होउतला रूप आ सृष्टि करितला विपद। भारतीय सेना को ए संपर्क रे खबर मिलिबा परे आरंभ होइतला रेस्क्यू ऑपरेशन। नंबर 6 कांग्रेस टार्गेट रे बीजेपी नेता एवं अभिनेता अनुभव महांती को द्वारा तांको आगामी चलचित्र रे चारिधाम शब्द को दृढ़ विरोध करिसेंती ओडिशा प्रदेश कांग्रेस कमिटी सभापति भक्त चरण दास। पूर्वतन केंद्र मंत्री सोशल मीडिया एक पोस्ट रे कहिसेंती जे ए की प्रकारर ओडिया अस्मिता। पवित्र शब्द चारिधाम हिंदू धर्मर चारिटी पवित्र तीर्थस्थल को बुझाई चलचित्र ब्यानर रे चारिधाम को एपरी लज्जाजनक भाव में दर्शा जाइछि जहा ग्रहणीय नुहे बोली कहिसेंती। नंबर 7 कटक रेल स्टेशन रे बड़ अघटन भुशुड़ी पड़ा रेल स्टेशन प्लाटफर्मर छात। नवीकरण काम चलुवा बेले भुशुड़ी पड़ा छात। प्लाटफर्म 1 और 2 रे भुशुड़ी पड़ा निर्माणाधीन छात। प्राय 50 मीटर पर्यंत छात भुशुड़ी पड़ा सूचना मिली। रेल धारणा उपरे पड़ी भुशुड़ी पड़ा छात जहा जोगु किछि ट्रेन रो यातायात विलंब होइतबा सूचना मिली। उपर सेडर किछि अंश ट्राक उपरे पड़ी रही हेले एजाई कौनसी श्रमिक किंबा कौनसी यात्रींकर क्षयक्षतिर रिपोर्ट आसी नाही। नंबर 8 कर्कट भली मारात्मक रोग चिन्हट करने को साधारणतः लक्ष लक्ष टंकार मेसीन लगे। एपरिकी रिपोर्ट आसवाकू अनेक दिन समय लगी थाए किंतु एम्स दिल्लीर डाक्तर माने एक टेस्ट किट प्रस्तुत करिसेंती जहा मात्र 2 घंटा मध्य कर्कट रोग चिन्हट करिपारिबो। सबुठारु गुरुत्वपूर्ण कथा होची एक किट्र मूल्य 100 टंकारु भी कम जहा द्वारा यह समस्तों पाखे सहजरे उपलब्ध करा जाय पारिबो। नंबर 9 चाषी पंजीकरण अवधि बढ़िबो एने बुधवार मुख्यमंत्री मोहन चरण माझी सूचना देइछंती। तेबे केते दिन बढ़िबो खूब शीघ्र घोषणा हेबो बोली कहिछंती। आउ सप्ताहे बढ़ाइबाकू प्रस्ताव देइथिले उपमुख्यमंत्री केभी सिंहदेव। उपमुख्यमंत्री प्रस्ताव को ग्रहण करा जाइथिबा बोली से कहिछंती। खूब शीघ्र घोषणा हेबो बोली मुख्यमंत्री कहिछंती। नंबर 10 उत्सव मुखर थिला स्कूल परिसर सांग साथी रे पिला मानक साथी रे गीतर ताळे ताळे नाचुथिले नवम श्रेणीर छात्र प्रियांशु। हठात छाती रे जंत्रणा अनुभव करिबारु तळे पड़ी जाइथिले। विद्यालयर शिक्षक शिक्षयित्री दौड़ी आसीथिले मात्र सेठारे छात्रटीर प्राणवायु उड़ी जाइथिला। एपरी एक दुखद घटना देखिबाकू मिलिछि नीलगिरी ब्लॉक सियाड़ीमाळ पंचायतर सियाड़ीमाळ ग्राम रे। नंबर 11 कौन आपण जानिछंती ओडिशा सरकारक 1,00,000 एकर जमी
ଏବେ ଜବରଦଖଲକାରୀଙ୍କ କବ୍ଜାରେ ରହିଛି। ଡେରିରେ ହେଲେ ବି ସରକାର ଅଣ୍ଟା ଭିଡ଼ିଛନ୍ତି। ଜବରଦଖଲକାରୀଙ୍କୁ ତଡ଼ିବେ, ସେମାନଙ୍କ କବ୍ଜାରେ ରହିଥିବା ଜମିକୁ ଉଦ୍ଧାର କରିବେ। ସରକାରୀ ବିଭାଗ ମାଲିକାନାରେ ଥିବା ଜମିକୁ ଚିହ୍ନଟ କରାଯାଇଛି। ସେମାନଙ୍କର ତାଲିକା ପ୍ରସ୍ତୁତ କରି ପ୍ରତି ତହସିଲରୁ ଜବରଦଖଲ ଉଚ୍ଛେଦ କରିବାକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛି ରାଜସ୍ୱ ବିଭାଗ। ନମ୍ବର 12 ନୂଆ ପୋଷାକ ପିନ୍ଧି ହାତରେ ଭୋଗ ଧରି ଆସିଥିଲେ ସ୍କୁଲ। ବିବାଦରୁ ହୋଇପାରିଲା ନାହିଁ ଗଣେଶ ପୂଜା। ଫେରିଲେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ। ଶିକ୍ଷକ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ ଓ କମିଟି ମଧ୍ୟରେ ବିବାଦରେ ବଳି ପଡ଼ିଲେ ନିରୀହ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ। ସ୍କୁଲରେ ଝୁଲିଲା ତାଲା, ହୋଇପାରିଲା ନାହିଁ ଗଣେଶ ପୂଜା। ନିରାଶ ହୋଇ ଫେରିଲେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ। ଏହି ଘଟଣା ଗଞ୍ଜାମ ଜିଲ୍ଲାର ଛତ୍ରପୁର ବ୍ଲକ ନଡ଼ିଆ ନୂଆଗାଁ ସ୍ଥିତ ଉଚ୍ଚ ବିଦ୍ୟାଳୟର। ଏହି ସ୍କୁଲରେ ଶିଶୁ ବାଟିକାରୁ ଅଷ୍ଟମ ଶ୍ରେଣୀ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିଛି। ପାଖାପାଖି 400 ପିଲା ପାଠ ପଢ଼ୁଛନ୍ତି। ନମ୍ବର 13 ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଭିତରେ ପୁଣି ହିଡେନ୍ କ୍ୟାମେରା। ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଭିତରେ ହିଡେନ୍ କ୍ୟାମେରାରେ ସୁଟିଂ କରୁଥିବା ବେଳେ ଧରାପଡ଼ିଲେ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି। ଘଣ୍ଟିଦ୍ୱାର ନିକଟରେ ଉକ୍ତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଧରିଲା ଜେଟିପି। ଏହାପରେ ସିଂହଦ୍ୱାର ଥାନାରେ ଜିମା ଦେଇଛନ୍ତି। ହିଡେନ୍ କ୍ୟାମେରା ନେଇ ମନ୍ଦିର ମଧ୍ୟରେ ପ୍ରବେଶ କରିଥିବା ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ ପଶ୍ଚିମବଙ୍ଗର 24 ପ୍ରଗଣା ଅଞ୍ଚଳର ଅରୁପ ରାୟ ବୋଲି ଜଣାପଡ଼ିଛି। ନମ୍ବର 14 ରାଜ୍ୟଗୋଷ୍ଠୀ କ୍ରୀଡ଼ା 2030ର ଆୟୋଜକ ହେବା ପ୍ରସ୍ତାବକୁ କ୍ୟାବିନେଟ୍ର ମଞ୍ଜୁରୀ। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦିଙ୍କ ଅଧ୍ୟକ୍ଷତାରେ କେନ୍ଦ୍ରୀୟ କ୍ୟାବିନେଟ୍ ରାଜ୍ୟଗୋଷ୍ଠୀ କ୍ରୀଡ଼ା 2030 ଆୟୋଜକ ହେବା ପ୍ରସ୍ତାବକୁ ମଞ୍ଜୁରୀ ଦେଇଛି। ରାଜ୍ୟଗୋଷ୍ଠୀ କ୍ରୀଡ଼ା ଆୟୋଜକ ପାଇଁ ଅହମ୍ମଦାବାଦ ସହର ଉପରେ ମୋହର ବାଜିଛି। ବିଶ୍ୱସ୍ତରୀୟ ଷ୍ଟାଡିୟମ, ଅତ୍ୟାଧୁନିକ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ ସୁବିଧା ଓ ଖେଳ ସଂସ୍କୃତି କାରଣରୁ ଅହମ୍ମଦାବାଦକୁ ଚୟନ କରାଯାଇଛି। ନମ୍ବର 15 ଓଡ଼ିଶା ରାସନ କାର୍ଡଧାରୀଙ୍କ ପାଇଁ ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବର। ଯଦି ଆପଣ ମାଗଣା ଚାଉଳ ଓ ଗହମ ପାଇବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତେବେ ଅଗଷ୍ଟ 31 ତାରିଖ ପୂର୍ବରୁ ଇ-KYC ପ୍ରକ୍ରିୟା ସମାପ୍ତ କରିବା ଜରୁରୀ। 5 ବର୍ଷରୁ ଅଧିକ ବୟସର ସମସ୍ତଙ୍କ ଲୋକଙ୍କର ଇ-KYC କରିବା ଜରୁରୀ। ଯଦି ଏହା କରାଯାଏ ନାହିଁ, ତେବେ ରାସନ କାର୍ଡ ବନ୍ଦ ହୋଇଯିବ ଏବଂ ମାଗଣା ରାସନ ସୁବିଧା ମଧ୍ୟ ଉପଲବ୍ଧ ହେବ ନାହିଁ। ନମ୍ବର 16 ଦିନ ଦ୍ୱିପହରରେ ଶରଧାବାଲିରେ ବୁଲିଲା ଖଣ୍ଡା। 3 ଫୁଟିଆ ଖଣ୍ଡା ବୁଲାଇ ଦୁର୍ବୃତ୍ତ ଖେଳାଇଲେ ଆତଙ୍କ। ଖଜା ଦୋକାନୀ ଉପରେ ଆକ୍ରମଣ ହୋଇଥିବା ଅଭିଯୋଗ ହୋଇଛି। ରାଗରେ ଦୁର୍ବୃତ୍ତ ଖଣ୍ଡା ଚୋଟରେ 2 ଝୁଡ଼ି ଖଜାକୁ ହାଣି ପକାଇଛନ୍ତି। ପୂର୍ବ ଶତ୍ରୁତାକୁ ନେଇ ଘଟଣା ଘଟିଥିବା କୁହାଯାଉଛି। ଶରଧାବାଲି ବସ୍ଷ୍ଟାଣ୍ଡରେ ଦୋକାନ ଦେଇଥିବା ସୌମ୍ୟରଞ୍ଜନ ପାତ୍ରଙ୍କ ଖଜା ଦୋକାନ ଉପରେ ଆକ୍ରମଣ ହୋଇଛି। ଦିନ ଦ୍ୱିପହରରେ ସମସ୍ତଙ୍କ ଆଖି ସାମ୍ନାରେ ଏଭଳି କାଣ୍ଡ ଭିଆଇ ପୁଲିସକୁ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ଦେଇଛନ୍ତି 3 ଦୁର୍ବୃତ୍ତ। 17 ଜାମ୍ମୁ କାଶ୍ମୀରରେ ବୈଷ୍ଣବ ଦେବୀ ଯାତ୍ରା ବେଳେ ଭୂସ୍ଖଳନ। ଏହି ଭୂସ୍ଖଳନରେ 31 ଜଣଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହୋଇଥିବା ବେଳେ 20ରୁ ଅଧିକ ଆହତ ହୋଇଛନ୍ତି। ଏହା ସହ ଭୂସ୍ଖଳନ ଯୋଗୁଁ ରାସ୍ତାରେ ଫସି ରହିଛନ୍ତି ଅନେକ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁ। ତ୍ରିକଟୁ ପାହାଡ଼ ଉପରେ ଥିବା ମନ୍ଦିରକୁ ଯିବାକୁ ଥିବା ରାସ୍ତା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନଷ୍ଟ ହୋଇଯାଇଛି। ଅନେକ ଲୋକ ଭଗ୍ନାଂଶ ତଳେ ଫସି ରହିଥିବା ଆଶଙ୍କା କରାଯାଉଥିବା ବେଳେ ଘଟଣାସ୍ଥଳରେ ସେନା ଏବଂ NDRF ପକ୍ଷରୁ ଉଦ୍ଧାର କାର୍ଯ୍ୟ ଜାରି ରହିଛି। ନମ୍ବର 18 ମାନବିକତା ଦେଖାଇଲେନି ବ୍ୟାଙ୍କ କର୍ମଚାରୀ। ଭତ୍ତା ପାଇଁ ଟ୍ରଲିରେ ଆସିଲେ 91 ବର୍ଷର ବୃଦ୍ଧା। ବୟସ 91 ଛୁଇଁଲାଣି, ଆଉ ଚାଲିପାରୁନାହାନ୍ତି। ଭତ୍ତା ଟଙ୍କା ଦେବାକୁ ମନା କରିଦେଲେ ବ୍ୟାଙ୍କ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ। ଅନ୍ୟ କିଛି ଉପାୟ ନ ପାଇ ଟ୍ରଲିରେ ବୁହା ହୋଇ ଆସିଲେ ବୃଦ୍ଧା। ଭତ୍ତା ଟଙ୍କା ପାଇଁ ଦହଗଞ୍ଜ। ମାହାଙ୍ଗା ଅଞ୍ଚଳରେ ଏହି ଘଟଣା ଏବେ ଚର୍ଚ୍ଚାର ବିଷୟ ପାଲଟିଛି। ଅଧିକାରୀମାନଙ୍କ ଆନ୍ତରିକତା ଶୂନ୍ୟ ଅମାନବିକ ମନୋଭାବ ପଦାରେ ପଡ଼ିଛି। ନମ୍ବର 19 ପଞ୍ଜୀକରଣ ଅବଧି ବୃଦ୍ଧି କରିବା ଦାବି ଭିତରେ ଧାନ ବେପାରୀଙ୍କୁ ଚରମ ବାଣୀ ଶୁଣାଇଛନ୍ତି କୃଷିମନ୍ତ୍ରୀ। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଛତିଶଗଡ଼ରୁ ଧାନ ଆଣି ବେପାରୀମାନେ ଓଡ଼ିଶାରେ ବିକ୍ରି କରୁଛନ୍ତି। ଯେଉଁମାନେ ଏଭଳି କାମ କରୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ସିଧାସଳଖ ଜେଲରେ ଭର୍ତ୍ତି କରାଯିବ ବୋଲି ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କନକବର୍ଦ୍ଧନ ସିଂହଦେଓ ଚେତାବନୀ ଦେଇଛନ୍ତି। ଆହୁରି ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି, ଓଡ଼ିଶା ସରକାର ଇନପୁଟ୍ ସବସିଡି ବାବଦକୁ 800 ଟଙ୍କା ଦେଉଛନ୍ତି। ତେଣୁ ବେପାରୀମାନେ ଏହାର ଫାଇଦା ଉଠାଇବାକୁ ଯାଇ ଛତିଶଗଡ଼ରୁ ଧାନ ଆଣି ଓଡ଼ିଶାରେ ବିକ୍ରି କରୁଛନ୍ତି। ନମ୍ବର 20 ଟିମ୍ ଇଣ୍ଡିଆର କ୍ରିକେଟର ଆର୍ ଅଶ୍ୱିନ୍ IPLରୁ ଅବସର ନେଇଛନ୍ତି। ଭାରତୀୟ କ୍ରିକେଟ ଟିମ୍ର ପୂର୍ବତନ ସ୍ପିନର ଆର୍ ଅଶ୍ୱିନ୍ IPLରୁ ଅବସର ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। ସୋସିଆଲ ମିଡିଆରେ ଏକ ପୋଷ୍ଟ କରି ଅବସର ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। ଅଶ୍ୱିନ୍ ଲେଖିଛନ୍ତି, ମୋ ପାଇଁ ଏହି ଦିନ ସ୍ୱତନ୍ତ୍ର। ପ୍ରତ୍ୟେକ ଅନ୍ତର ଶୁଭାରମ୍ଭ ଥାଏ। IPL କ୍ରିକେଟର ଭାବେ ମୋ ସମୟ ଶେଷ ହୋଇଛି, କିନ୍ତୁ ବିଭିନ୍ନ ଲିଗ୍ ଖେଳିବାକୁ ଚାହୁଁଛି। ସବୁ IPL ଫ୍ରାଞ୍ଚାଇଜ୍ ଏବଂ BCCIକୁ ଧନ୍ୟବାଦ।